मुखिया जोहार। हाँ, जोहार जोहार। और विनय, बताओ किसे ना बोलक? राउरे से मोरे काम रहे। हमार जे खाली जमीन पड़ा रहे तो ओए विषय में शहर से बिल्डर मन आ है, तो वो मन राउरे से विचार करे खो जाता है। हाँ, तो मन के बोला बोला। अज्ञा आओ अज्ञा। हाँ, जोहार जोहार। और बताओ किसे ना बोलक? क्या देखिए, आपकी जगह जमीन खाली पड़ा हुआ है, तो हम लोग सोच रहे थे कि आपकी जगह जमीन में हम लोग बियर फैक्ट्री बैठाएंगे, तो इसमें आपका क्या राय है? नहीं नहीं नहीं, इस जमीन के हमें रौरे के देख नहीं पड़ा। इस जमीन में हमें ढेर सारा फल मन उगाए और इस जमीन के रौरे के देख देली होले हमर चार जमीन मन सो डूब जाए। ओहे लगी रौरे के हमें इस जमीन के देख नहीं पड़ा। मुखिया, देखिए, आप लोग इस जगह जमीन में साल में एक ही बार उपजाऊ करते हैं। अगर हम यहाँ पे फैक्ट्री बैठाएंगे तो इसमें आपके गांव वालों को भी फायदा होगा, साथ में आपका भी फायदा होगा, तो सोचिए। नहीं नहीं नहीं, इस जमीन के हमें रौरे के देख नहीं पड़ा। मुखिया, यहाँ के मन वैसे का होता है, हमार गांव के उन्नति होवे, उकर साथ साथ में हमार गांव के आदमी मन के रोजगार दे पाए। राउरे कर फायदा होवे, उकर साथ में मोरो भी फायदा होवे। मुखिया, ये हमारे तरफ से छोटा सा तोहफा है। अगर हमको आपकी ज़मीन में एयर फैक्ट्री बैठाने देंगे तो हम आपको इसे दोगुना रकम देंगे। अगर राजी होते हैं तो यहाँ पे हमारे डॉक्यूमेंट से सिग्नेचर मार दीजिएगा। Okay, thank you. हाँ, जवा, तोहार काम हो गया, जवा जवा। Okay, thank you. Hello sir. Yes, बोलो। हाँ, बोलिए। परमिशन तो मिल बोलिए। गया, तो काम शुरू कर देखा। हाँ, आप काम स्टार्ट कीजिए, ठीक है? ठीक है सर, ठीक है। चलो वहाँ पे। हाँ, थोड़ा, हाँ हाँ, और थोड़ा दूर। हाँ, यहीं पे, यहीं पे होना चाहिए, यहीं पे। हाँ हाँ, करते रहना। हाँ, थोड़ा ऐसा ऐसा करना। हाँ। अरे अरे भाई, का दादा बने के तोरे रे? का दादा बने के का मत जमीन में का बोट करो था रे? का बोट करो था? का बोट करो था मत जमीन में? का मालिक, का मालिक? ए, कौन मालिक रे यहाँ के? क्या हुआ? हमार जगह जमीन में का बोट करो था तोरे? का बोट करो था? देखिए, हमें सरकार की तरफ से परमिशन मिला है और आपके मुखिया ने भी परमिशन दे दिया है। हमको कुछ नहीं पता, जिसको जो करना है करिए। ई मुखिया ना एकले हमार जगह जमीन के बेचते थे का ना जवन जाके मैं बताऊं। आप पे करना है काम। हाँ। ए दीदी, ए दीदी, सुन ला, वो हमारे जगह जमीन है नहीं, वो बियर फैक्ट्री बना का होते, बियर फैक्ट्री। और मुखिया एकले एकले बेच दे के चला, तो मुखिया के बात जा। मुखिया जोहार। हाँ, जोहार जोहार। वो हमारी जो जगह है ने, वो जगह में बियर फैक्ट्री बना का होता है, बोर्ड गाड़ो था। नहीं नहीं नहीं, इकर में मैं कोनो करेक्ट नहीं परो। इस सरकार पर से ऑर्डर है, अगर हमें कोनो कर ली तो लफड़ा में बैठ जा से लगिन तोहरे जवा। ए बाबा रे, ई हमार मुखिया के सर के देखा था, हमार जमीन जगह हमरे के कहा थे चल लड़ब कई के बेरा नहीं परबो, लफड़ा में पड़ जाबो कई के। ई मुखिया हमरे मन के रोड में उतरा देलक। बाबा रे बाबा, ई मुखिया के सर, ई मुखिया। सुन तो दीदी, मोए के काम करके लेकिन आया रहो ने, बोले मैं देख लो जे दो ठो बड़े बड़े ऑफिसर बनाए रहा है, इतना बड़का बक्सा घेर के और ओकर मुखिया के देला, मुखिया भी ले के लाए ओके। तो उनको पक्का घूस खाई रही मुखिया को। सेकरे ले तो नहीं परम, लफड़ा में पड़ जाबो कई के कहला। छोड़ दे उमर भाटू करे के कोनो ई माथवा मन के तो बता के बेकार के जान महिला संग मन के जाके बताबू। हेलो सर। हाँ बोलिए, क्या हुआ? सर यहाँ पे ना गांव में एक आदमी ना गांव के सारे लोगों को भड़का रहा है सर। ऐसा लग रहा है ना यहाँ कारखाना बैठाना मुश्किल हो जाएगा सर। अरे don't worry man, we have got the permission from government as well as गांव के मुखिया से ऑल्सो। पेंद्री में दम नहीं, हम किसी से कम नहीं। तो अपना काम स्टार्ट कीजिए, ठीक है? ठीक है सर, ठीक है, ठीक है। ओके। एक एक सुन ले, हमारे उस जगह है नहीं, उस जगह में बियर फैक्ट्री बना का था, बोर्ड गाड़ो था। के मन रे, के मन गाड़ा था? कहाँ से आए बोर्ड गाड़ो था, बियर फैक्ट्री बना का था। अरे अरे हमारे एरिया में मन बियर फैक्ट्री बना था। नहीं नहीं, उसे नाम में होए नहीं दवा। चल चल चल, हमरे गाँव मन के बोला तू फैक्ट्री के बैठे नहीं दवा, भागा तू मन के। चल चल चल। अरे बेटी मान, अरे बेटा मान, आवारे आवारे, हमार जमीन के लूट लेवा था। का होला काका इतना काले चिल्लाथिस? अरे अरे, हमार गांव में फैक्ट्री बैठा तो तोरे के पता है का? हमार जमीन में बियर फैक्ट्री बैठा था, तोरे के पता है? बियर फैक्ट्री? हाँ, ए बाबा, मोर पूरा तो इसने मत है और रे मत हो जाए। हमार चौवा फूटा बर्बाद हो जाए, हमार जमीन के नहीं जाए मन, हमें अगला पीढ़ी कैसे बैठा, हमार अगला पीढ़ी बर्बाद हो जाए। सरकार से चलो सौंप के हमरे के आदिवासी एक होई के हमारी कर लगी लड़े पड़ी का तोहरा मोर संग। ठीक कहथिस काका, ठीक कहथिस, ठीक कहथिस। चला इस हमार आदिवासी मन के जे भी हथियार है सौंप के लेके हमरे रैली करब। चला नमस्ते। जंगल जमीन आदिवासी मूलवासी। क्या आवाज है? आदिवासी लोग हैं। जिंदाबाद जिंदाबाद सर सर जिंदाबाद। आप लोग आ गए सर। वे लोग वही आदिवासी लोग हैं जिसके जगह जमीन में हम लोग फैक्ट्री बैठा रहे हैं। जहाँ जान है वहीं पे जहान है। अगर हम लोग को अपना फैक्ट्री बैठाना है तो कहीं और जगह पे जाके बैठाते हैं। चलो अपना जान पकड़ के यहाँ से भागते हैं। चलिए। नहीं मारे नहीं, मैं खा तो शादी नहीं हुई हो, मैं तो काम नहीं करूँ, मैं जान बचा, मैं तो भागो तो भागो तो मैं भागो। आदिवासी मूलवासी जिंदाबाद जिंदाबाद। जंगल जमीन हमारे के जंगल जमीन हमारे के हमारे के आदिवासी मूलवासी जिंदाबाद।